रउआ लोग जौन क्लिप देखनी है उ पवन सिंह के आवे वाला नया गाना का हवे। इ गाना गणनायक हिट्स पर आवे वाला रहल। इ क्लिप कुछ दिन पहले वायरल हो गई रहल। इ गाना जब वायरल हो गई तो टुनटुन यादव सोचने कि गरम लोहा पर हमहू हथौड़ा मार ली, लेकिन उ इ ना सोचने कि लोहा पवन सिंह के है। पवन सिंह के जब भी कौनो गाना आवे वाला रहल है तो वो पूरा बवाल मचा दिले। उहे के टुनटुन यादव फायदा उठावा चाहने और कमरिया पतरे पतरे पवन सिंह के गाना चोरी करके गा देने। वो गाना है वो उठा के गाया तो उसको बोलते हैं डकैती का भैया, कि डायरेक्ट सामने से लेकर गया हूँ। हम जब भी करते हैं तो डकैती करते हैं, चोरी नहीं करते हैं किसी का। हाँ भैया, टुनटुन यादव जब भी कौनो गाना गावेले तो वो डकैती करके गावेले, ना कि चोरी करके। लेकिन उनका इना पता बा कि चाहे वो चोरी करे या डकैती करे, पवन सिंह के फैन पवन सिंह के ही गाना सुनल पसंद करे ने, दूसरा केहू के ना सुनल चाहे ने। यहिया पवन सिंह के आगे केहू ना चले वाला बा। अगर केहू चाहे कि पवन सिंह के नाम लेके अपना नाम मार्केट में बना ली तो वो ना बना पाई। अक्षरा सिंह करत रह गई नी और मार्केट में तो यार पूरा डाउन हो गई। वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताई।